Welcome to HM Online Academy. HM Online Academy में भली कार अॼु जो असांजो लेक्चर आहे हाउ टू फाइंड द डिस्काउंट परसेंटेज. In previous class we have discussed about the how to find the discount and how to find the loss percentage and how to find the profit percentage. Previous lecture में असां डिस्काउंट, प्रॉफिट परसेंटेज, लॉस परसेंटेज डिस्कस कयोसीं ऐं अॼु हिन लेक्चर में असीं डिस्कस कंदासीं हाउ टू फाइंड द डिस्काउंट परसेंटेज. त डिस्काउंट परसेंटेज कीअं मालूम कजे. सो सभ खां पहिरीं असांखे फार्मूला जो हुजणु ज़रूरी आहे. त डिस्काउंट परसेंटेज इज़ इक्वल टू डिस्काउंट अमाउंट अपॉन एम पी. एम पी इट शो द मार्केट प्राइस. एम पी शो कंदी आहे मार्केट प्राइस के या मार्केट प्राइस के जेका मार्केट में प्राइस हुजे. सो फार्मूला के दिस इज़ द फार्मूला ऐं हिन ई फार्मूला खे असां हिन प्रॉब्लम जे अंदरि इस्तेमालु कंदासीं ऐं फाइंड कंदासीं डिस्काउंट परसेंटेज. सो लेट्स सी द एग्ज़ाम्पल आहे फाइंड द डिस्काउंट परसेंटेज. चए थो डिस्काउंट परसेंटेज मालूम कयो इफ़ समथिंग वेव्ड ऑफ 20,000. चए थो जेकॾहिं सैमसंग मोबाइल जी जेका आहे प्राइस 20,000 आहे ऐं हुन जी मार्केट प्राइस 50,000 आहे त असां डिस्काउंट परसेंटेज मालूम कयूं था त डिस्काउंट केतिरो मिलंदो असांखे. सो सभ खां पहिरीं डेटा कयूं था असां. त डेटा में छा आहे असांखे छा मालूम करिणो आहे. सभ खां पहिरीं चए थो डिस्काउंट परसेंटेज. डिस्काउंट परसेंटेज असां मालूम कंदासीं इज़ इक्वल टू वाट. उन में असांखे डिस्काउंट अमाउंट जेको मिलियलु आहे डी ए डिस्काउंट अमाउंट उहो असांखे आहे 20,000 ऐं असांखे जेका मार्केट प्राइस आहे उहा आहे 50,000. मार्केट एम पी प्राइस असांखे आहे 50,000. सो 50,000 हाणे बाय पुटिंग फार्मूला त असां फार्मूला पुट कंदासीं. त बाय यूज़िंग फार्मूला असांजो फार्मूला आहे कहिड़ो फार्मूला डिस्काउंट परसेंटेज इक्वल डिस्काउंट अमाउंट अपॉन एम पी. डिस्काउंट परसेंटेज इज इक्वल टू डिस्काउंट अमाउंट अपॉन एम पी मल्टीप्लाइड विथ 100. सो डिस्काउंट अमाउंट असांखे केतिरो 20,000. सो डिस्काउंट परसेंटेज इज इक्वल टू 20,000 upon 50,000 multiplied with 100. So it 20 का कैंसिल 20 कैंसिल. सो 20 ही कैंसिल 20 ही कैंसिल. त पंजनि जो टेबल 200 जे घणा थींदो 4 5 20 इक्वल टू. सो डिस्काउंट परसेंटेज असांखे टोटल मिली 40%. 40% जेको आहे असांजो डिस्काउंट अमाउंट थियो. सो दिस इज़ द वे टू फाइंड डिस्काउंट परसेंटेज. इन ई तरीक़ो आहे. इन ई तरीक़े सां असां डिस्काउंट अमाउंट फाइंड करे सघूं था. डिस्काउंट परसेंटेज मालूम करे सघूं था.